आदिसुखाय निवर्तते तामम रट्टे च संबुद्ध शासने च चिरत्तिटिया एव पवर्तति नाम तस्य सेट्ट भूपालस्य वीराजनं वत्वा मम कथा संभारामयामि अहं विद्या कीर्ति परिवेणे समिति भिक्खु नाम शिष्यभामि विश्व मंडलं प्रमुखा सप्प सर्वदत्तं मे ओकासं ददन्तु पालि भाषायां एकं कथं पवर्तेतु मामातिकापन दुग्धगामिनी अबे महाराजा अतीते लंकाद्वीपे बहवो भूपाला अभविंसु ते सदा महदे तिट्टमान भूपाला दुग्धगामिनी अबे महाराजा प्रमुखो भवति तस्य माता विहार महादेवी च तस्य पिता काकवर्णतिस्स महाराजा भवति एको अनुदिति सोतिस्स कुमारो नाम भवति अस्य राजस्य सब्बजीवर आत्मन्ति महावंशे सम्मावन्तेति दुट्टगामिनी कुमारो दहरकाले दक्षिण प्रदेशे वसन्ते अनुराधपुर नगरे इलारो नाम दमिल राजा राज्यंकारेसि दुट्टगामिनी कुमारो दहरकाले पट्टाय दमिले सद्दि युद्धं कृत्वा लंकाद्वीपं एकचत्तं कृत्वा दुट्टगामिनी अबे महाराजा लंकाद्वीपे वासिनमेव अभिबुद्ध्यन्तं परित्याजेसि तस्माच्च पन दुट्टगामिनी कुमारो श्रीलंकाद्वीपे अतिश्रेष्ठतं राजपुत्रो भवि बुद्धो तिलोक शरणो बुद्धो सूर्यो तमो मुदो एवं तं शरणं केमं बुद्धो मे शरणं वरं गच्छामि शरणं बुद्धं नप्तिमह्यं भयं सदा इत्यादिगाथा पाठानि सोनित्यमेव वाचेसि विशेषणसो युज्जां आरभितुं पुब्बे तिसरणगुणानि अन्तोपदगाथा पाठानि वत्वा युज्जाय गतोति महावंशे कथेति एवं मणिमसेन अन्यथा लोके शासनादि लोके बुद्धिञ्च मनुष्यस्य अत्ताय हिताय सुखाय चक्रम दुट्टगामिनी कुमारो एको राजा भवि तस्य उज्जम्मि तस्य माता विहार महादेवी च भ्राता सद्दातिस्सो च तस्य उपकारिंसु तेन दुट्टगामिनी अबे महाराजा सद्दातिस्सो नाम अत्तनो भ्राता उपरट्टानि तपेसि दुट्टगामिनी कुमारो पन बुद्ध शासने च अति श्रेष्ठतं राजपुत्रो भवि भिन्नाकारेण सोतस्मा राजत्वं बुद्ध शासने च लंकाद्वीपे वासिनमेव अभिबुद्ध्यन्तं परित्याजेसि योग्यदानि कर्माणि न करोति तेन नित्यमेव सुखविहरणमेव चिन्तयन्ति तेन पुण्यचित्तेन वीरभूपाला मम श्रीलंकाद्वीपे उपज्यन्तो इति मन्ये अनन्तस्य मह्यं तपेत्वा मम कथा समापयामि सावधाने श्रुतवन्तः सर्वे संरत्नत्वे शरणं भवन्तु।